जय हिंद दोस्त, हम हैप्पी अपने सबन का स्वागत करत बानी अपना चैनल क्विकनेस ऑफ माइंड पर। तो दोस्त हमने पढ़त रहनी जा क्लास 10 के भोजपुरी पढ़त रहनी जा। आज हमने के बा अध्याय 8 और अध्याय के नाम बा उहो बरखा आई। उहो बरखा आई तो बहुत छोटा चैप्टर बा और इम्पोर्टेंट चैप्टर बा। ठीक बा, एमे से कुछ क्वेश्चन जौन बा एग्जाम में हमेशा पूछल जाता। ठीक बा, तो हम अपने सबन के आज जे बा ना इस चैप्टर के पूरा कंप्लीट कराएम यही वीडियो में। ठीक, और जितना भी इम्पोर्टेंट क्वेश्चन बन रहा बा वो हम ओके आज करा दे। चलिए, तो हमनी के जो चैप्टर के नाम बा उहो बरखा आई, ई कहा तो एगो कविता कविता है। तो सबसे पहला क्वेश्चन तो यह बनता अगर पूछल जाए एग्जाम में कि उहो बरखा आई कौन विधा है। उहो बरखा आई कौन विधा है, तो का कहें एके कि ई कविता है। उहो बरखा आई कौन विधा है, तो कविता है। देखिए, ई उहो बरखा आई के लेखक के बा तो सत्यनारायण लाल। ध्यान से देखें, ई क्वेश्चन अपने से पूछल जाए, इम्पोर्टेंट बा। पहला कि उहो बरखा आई कौन विधा है, तो कविता है। दूसरा का इम्पोर्टेंट बात कि उहो बरखा आई कविता के लेखक के बा तो सत्यनारायण लाल। ठीक बा, चलिए। अच्छा, सत्यनारायण लाल के बारे में थोड़ा जान लिया जा, फिर क्वेश्चन आंसर कर जाए। तो भोजपुरी आ हिंदी दोनों के बात होता। देखिए, भोजपुरी या हिंदी दोनों के यशस्वी कवि सत्यनारायण लाल के जन्म, यशस्वी कवि सत्यनारायण लाल के जन्म। अब जन्म डेट याद रखें, इहो पूछल गई बा एग्जाम में। ठीक बा, 9 जुलाई 1915। 9 जुलाई 1915 कब भइल बा? 9 जुलाई 1915 के कर तो सत्यनारायण लाल के जन्म कब भइल बा? तो 9 जुलाई 1915 के डेट क्लियर याद रखें। कहाँ भइल बा? तो भोजपुर जिला में। इहो बती याद रखें, भोजपुर जिला में। इहो क्वेश्चन पूछल गई बा 3 से 4 बेर कि सत्यनारायण लाल के जन्म कौना जिला में भइल बा? तो भोजपुर जिला में। ई कहाँ के रहनी? तो भोजपुर जिला के रहनी, याद रखें। यहाँ के बाल साहित्य काफी पर बाल साहित्य और छात्रोपयोगी यानी छात्र के लिए जो उपयोग जो चीज होला ना, छात्र के उपयोगी, छात्र ओके उपयोग कर सके ऐसा साहित्य के विशेषज्ञ रही के तो सत्यनारायण लाल जी। यहाँ के शिक्षा संबंधित दर्जन किताबन के रचना कैले बनी। दर्जन कहल जाला 12 गो के। 12 गो कोनो चीज रहेला, कोनो भी एक प्रकार के चीज 12 गो रही तो ओकरा के 1 दर्जन कहल जाई। तो दर्जनन किताब के यहाँ के का कैले बनी? रचना कैले बनी, शिक्षा से संबंधित किताब के। देखिए, यहाँ के प्रकाशित पुस्तक बारे सन यानी कि कुछ यहाँ के जो महत्वपूर्ण किताब बा ओकर नाम देवल गइल बा, जो प्रकाशित बा, जो अपने के एग्जाम खातिर भी महत्वपूर्ण बा, वो नाम देवल गइल बा। नवीन भारती, बाल भारती, भाषा सरिता, साहित्य सरिता, 4 एकांकी शहीद का स्मारक, कुंवर सिंह की थाती। एक याद रखें, कुंवर सिंह के थाती के याद रखें, एकरा के याद रखें। बाल रंगमंच, अभिनव, शिक्षा शास्त्र। अच्छा, ये हो गई यहाँ के का तो जो महत्वपूर्ण प्रकाशित पुस्तक बा हो। देखिए, यहाँ के जब मृत्यु जो भइल 9 फरवरी 2004 में भइल। कब भइल? 9 फरवरी 2004 में यहाँ के दुनिया से विदा ले रहे थे, मृत्यु हुए। तो अभी हम जो अपने सबन के बताइए जो महत्वपूर्ण बा ओकरे के ध्यान दें, हम बाकी सब भूल जाए। देखिए, उहो बरखा आई कौन विधा है? तो कविता है, ज्यादा महत्वपूर्ण बा। उहो बरखा आई के लेखक के बानी तो सत्यनारायण लाल जी बानी। के बानी? सत्यनारायण लाल जी बानी। ठीक बा, सत्यनारायण लाल के जन्म कब भई रहे? तो 9 जुलाई 1915 का भई रहे। कौना जिला में भई रहे? तो भोजपुर जिला में भई रहे, याद रखें। ठीक बा, ओकरा बाद में कि यहाँ के जो महत्वपूर्ण पुस्तक में ये याद रखें, कुंवर सिंह की थाती। कुंवर सिंह की
हाथी इम्पोर्टेंट बा। यहाँ के मृत्यु कब भई रहे तो 9 फरवरी 1904 के। इतना महत्वपूर्ण बा यहाँ के जीवन से संबंधित। ठीक बा, देखिए और जो वस्तुनिष्ठ प्रश्न जौन बा हमने के ई का बा कि उहो उहो बरखा आई कविता कौन ऋतु से जुड़ल बा, यानी कि ई जोन कविता बा उहो बरखा आई ई कौना ऋतु से जुड़ल बा। तो देखिए अगर नामे में बा बरखा, बरखा यानी कि बारिश, तो कौन हो जाई वर्षा ऋतु, वर्षा ऋतु। ऑप्शन ख हमने के का हो जाए बिल्कुल सही हो जाए, ऑप्शन ख। ठीक बा, और ई प्रश्न जौन बा 1 नंबर प्रश्न भैया एक ट्रिपल स्टार कर ली, काहे कि अभी तक जितना भी एग्जाम भइल बा 18 से अपने सबन के एग्जाम हो 25 हो न गइल बा, इस सभी में लगभग पूछल गइल बा क्वेश्चन, इस सभी में लगभग कुछ क्वेश्चन पूछल गइल बा। तो बहुत ज्यादा महत्वपूर्ण बा ई प्रश्न। देखिए दूसरा प्रश्न बा कि वर्षा ऋतु कौन लोग गरियावेला, यानी कि वर्षा ऋतु के कौन लोग गाली देवेला, कौन लोग बारिश ना चाहेला। ठीक बा, उ कौन उहे बात बताओ बा हमने के। इहो प्रश्न पर ट्रिपल स्टार कर ली रहुआ। हम पहले अपने से कहने कि चैप्टर महत्वपूर्ण बा। ठीक बा, ऐसे कुछ ऐसा प्रश्न बा जो के बहुत ज्यादा बार पूछल गई बा। ठीक बा, तो कार पर चढ़े वाला लोग, कार पर चढ़े वाला लोग वर्षा ऋतु के गाली देवेला कि छोटे छोटे लड़का की छोट छोट लड़का सब गाली देवेला वर्षा ऋतु के, कि रोज कमाए वाला मजदूर की जौन मजदूर रोज रोज काम करेला उ गाली देवेला कि केहू ना। तो हमनी के आंसर हो जाए ग, रोज काम काज क के दू जोन के रोटी कमाए वाला व्यक्ति का करला वर्षा ऋतु के गाली देवेला। काहे कि वर्षा ऋतु जब आई तब बारिश हुई तो ओकरा रोजगार ना मिले, काम ना मिले, जौना से ओकर दू जोन के रोटी ना मिल पाई, ओकरा खाए के खाना ना मिल पाई, तो उहे लोग का करला गाली देवेला। ठीक बा, तो अपने सबन स्क्रीनशॉट लेके लिखे के बाद तो लिख ली। ठीक बा, तब तक हम फिर आगे के लिख रहल बानी। दोस्त अगर अपने सबन अभी तक वीडियो देख रहल बानी तो लाइक शेयर और सब्सक्राइब जरूर कर दें, और फटाफट 4 के यानी 4000 के फैमिली के जौन बा पूरा कर दी। ठीक बा, और वीडियो अच्छा लागत बा तो कमेंट में कमेंट करके भी बताएं, अगर कुछ कमी दिख रहा बा तो राय दी, ओके सुधारे के भी कोशिश हम करब। ठीक बा, तो चलिए हमनी के जो तीसरा जो वस्तुनिष्ठ प्रश्न बा वो ई बा कि चुवत पलानी में औरत काहे घबराइल बिया। ई कविता जब पढ़े अपने के तो एमे जो औरत बिया ओकर घर में पानी का होला बारिश के चू रहल बा। ठीक बा, तो उ औरत काहे घबराइल बा इहे बात पूछल गई बा। देखिए ऑप्शन बताओ के बा कि अक्सरुए बिया, ऑप्शन बा अक्सरुए बिया कहे के मतलब अकेला बिया घर में, पति परदेसी बा यानी कि पति घरे नहीं के परदेश गइल बा, घर से बाहर बा, लड़का बीमार बा कि ओकर जोन बच्चा बा उ बीमार बा, और चौथा ऑप्शन बा कि ये सब कारण से। ठीक बा, तो एमे से का होई, तो देखिए ई सब कारण बाटे, उ अकेले भी रहेले। ठीक बा, ओकर पति परदेश भी गई रहेला, ई कविता पढ़े में तो पता चली। ठीक बा, आ लइको ओकर बीमार बा। ठीक बा, तो ई सब कारण से उ का करेले औरत घबराई रहेले। और इहो जो ऑब्जेक्टिव प्रश्न बना ट्रिपल स्टार पर लगा ले, इहो कई बार क्वेश्चन पूछल गई बा। आ एकरा से ज्यादा इम्पोर्टेंट अभी लास्ट में जोन बा सब्जेक्टिव क्वेश्चन बा एगो उ बाटे, उ एग्जाम में पूछल जाई 2026 में। ठीक बा, तो ओकरा के देखल ना भूले। चली हमनी के जन लघु उत्तरीय जन प्रश्न बा उ बा कि उहो बरखा आई शीर्षक कविता के कवि के नाम बताई। तो अभी हम अपने सबन के का बताई है कि सत्यनारायण लाल, ई कविता के लेखक के बा तो सत्यनारायण लाल जी बानी। देखिए दूसरा जौन प्रश्न बा हमनी के कि हमरा चाही उ बरखा जे सब में जान जगा दे, पीला ढाही भरे जे गड्ढा जे सब भेद भगा दे,
एकर भाव स्पष्ट करी, नहीं कि ई जो लाइन दबल बा एकर भाव स्पष्ट करी, भाव लिखी का ई लाइन का कहे के चाहे। ठीक बा, तो सुने कवि जोन बारे के तो सत्यनारायण लाल जी, ठीक बा, का ऐसन बरसात के चाहत बा, यानी कि ऐसन बारिश चाह रहल बड़न, ऐसन बरसात चाह रहल बड़न जे अमीर व्यक्ति आ चाहे गरीब व्यक्ति सबका में जान जगा के, चाहे अमीर होके चाहे गरीब होके सबे के अंदर जान आ जाए, उ बरखा चाहे। ठीक बा, देवे जान जगा देवे, टीला गड्ढा चाहे गड्ढा गुड्ढी सबके भर देवे, यानी गड्ढा गुड्ढी टीला उला होके उ सब भर जाए यानी कि और सब जीव जंतु यानी कि जितना भी जीव जंतु बा उस सब में भेदभाव बिसरा के वर्षा के आनंद उठावे, यानी कि जितना भी जीव जंतु बा सभी जीव जंतु अपन भेदभाव बिटा देवे अपना, और बारिश के क्या करे, आनंद उठा लेवे, वर्षा के आनंद उठा लेवे। ठीक बा, तो फिर से हम जो इम्पोर्टेंट प्रश्न बा लिख रहे बाई, तब तक अपने सबन एक नोट करिए। लास्ट प्रश्न जौन बा सबसे ज्यादा इम्पोर्टेंट बा। देखिए अभी तक ले अपने ट्रिपल स्टार सुन ले रही है, लेकिन ई 5 स्टार बा भाई, ई 5 स्टार क्वेश्चन बा, याद रखें। ठीक बा, इतना ज्यादा इम्पोर्टेंट बा। ठीक बा, क्वेश्चन सुनी का बा कि बरखा बरसला पर का होला, यानी कि जब बारिश होला बरखा होला तो का होला। ठीक बा, ये बतावे के बा अपने के, बहुत ज्यादा इम्पोर्टेंट बा, सब्जेक्टिव बहुत बार पूछल गई बा। ओइसे भाई 3 गो स्टार ना 5 गो स्टार वाला क्वेश्चन बा, तो समझ सकत नहीं एकर महत्व है। देखिए तो बरखा बरसला पर जहां एक ओर यानी कि एक तरफ, कौनो चीज के 2 गो पहलू होला, तो एक तरफ के बाद देखिए धरती के भाग जागेला, यानी कि धरती के भाग जाग जाला। ठीक बा, जीव जंतु के प्यास बुझेला, जीव जंतु के प्यास बुझ जाला, धरती के हरियाइल यानी कि धरती हरा हो जाला, हरा भरा हो जाला। एकरा अलावा पेड़ पौधन के पनपल, जितना भी पेड़ पौधा मुरझाइल रहेला, ठीक है, उ सब का हो जाला, पनप जाला। लोग के खुश होके अगराइल, बहुत सारा लोग का होला बारिश के चलते खुश होके अगरा जाला। ठीक बा, खुशी से। और रोज काम करे वाला 2 जून के रोटी के जुगाड़ करके भूख मिटाए वाला लोग का बरसात का कारण काम ना मिल पावे। देखिए एक ओरिया तो ई बा कि धरती के भाग जाग जाला, जीव जंतु के का हो जाला, प्यास मिट जाला, प्यास बुझ जाला, मिट जाला, धरती हरिया जाला, पेड़ पौधा पनप जाला। ठीक बा, आ लोग खुश होके अगरा जाला। लेकिन वही जा दूसरा तरफ का बा, वही जे यानी कि दूसरा तरफ का बा कि रोज काम करके, यानी कि वैसन व्यक्ति, वैसन मजदूर, वैसन लोग जो रोज काम करेला, प्रत्येक दिन काम करके 2 जून यानी कि 2 टाइम के, यानी कि 2 टाइम के अपन जो भोजन बा ओकर व्यवस्था करेला। ठीक बा, भोजन यानी खाना खा पावेला कमा के 2 जून के रोटी के जुगाड़ करे, जुगाड़ करके भूख मिटाए वाला लोग, यानी कि अपन भूख जो लोग मिटा देवेला, ऐसन लोग बरसात से का होला, घबरा जाला, बरसात के कारण काम ना मिल पावे, ऐसन लोग बरसात से घबरा जाला। और इहे लोग बरसात के, वर्षा ऋतु के क्या करेला, गरियावेला। ठीक बा, तो हम आशा करत बानी कि अपने सब के क्वेश्चन अच्छा से समझ में आइल हुई। ठीक बा, तो फिर हम अपने समझ से मिले नेक्स्ट वीडियो में, तब तक खातिर जय हिंद जय भारत।